तोहरा बहुत गर्मी बा इतनी गर्मी में का बताई हो करे। अरे लगते बड़ी गर्मी तू भूल कर हो बनवा से बेखाई कबूल कर हो बस जब साथ जब का करे जा तोहरा लगा से बात करे बा। अरे हमरे से शादी करे बा ना हमरा तो कमेंट में जरूर बताइए सभी लोग कैसा काढू और हमारा वीडियो कैसा लगा था थोड़ा लोग। अरे लगते बड़ी गर्मी लव यू रजा। जगह जगह अगर हमरा से शादी करे के माना हो कमेंट में जरूर बताएं ठीक बा। और हमार पति देखे एक बच्चा बा हमार सासू ससुर बा और कोई नहीं ठीक ठीक बा। तो हमरा का अच्छी लाइफ दे अच्छा सा प्यार करे और अच्छा सा घर हो ओकरा पैसे वाला हो हैंडसम हो और हमार ज़्यादा से ज़्यादा ख्याल रखे बहुत ज़्यादा प्यार करे मुझे और रानी बना के रखे ओकरा से हम शादी करा हो नजर ठीक बा। और बहुत केयरिंग हो बिजनेसमैन हो या कुछ ऑफिसर वगैरह हो वो चलेगा और बहुत अच्छा इंसान भी होना ठीक बा ओकरे से हम शादी करा हो रहा है। तो हमरा का कमेंट में बताइए हमारे चैनल पर ग्रुप नंबर बा देखी हो नजर